जय श्री राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, देख सकथो, अभी बजत हे 9 बजत हे संगवारी हो। हमर कुकरा मन ला देख लो। संगवारी हो, देख सकथो, हमर घर रांधे प्याज भाजी अउ रात को के मछली सब्जी, देख सकथो। का साग खात हस? अब तोर नाना का साग खात हे? कुकरा सन खात हे। कुकरा ल घलो खवा का संग में। देखत रथे, जब भी देबे तब भी तरथे। त संगवारी हो, आज हमन जात हन भर्रीटोला बाजार। त देख सकथो, आज अउ बनात हन गुपचुप। तीज ती दीवार बटे अपन लड़े आ गया तो कन्ना। का खींचूं ता? स्कूल हो? हाँ? छुट्टी है। छुट्टी है? हाँ। अउ सब गित्ती कर मन बर नहीं है छुट्टी? तो हड़ताल है। अउ सब गित्ती कर मन बा। तोर बर हड़ताल है, अउ ओकर मन बर नहीं है हड़ताल। एक काम से भाई। का हड़ताल करत हे तेला बता तो पहली। मैं नहीं जानो। हाँ? मैं नहीं जानो। नहीं जाना? फुलहा वाले मत खा, पतली वाले खा। ओला खा सकथस। त संगवारी हो, देख सकथो, मैडम करत हे, पैकिंग करत हे गुपचुप ला। हो, बिजली के अभी बारे। वाले। अभी बारे बाबू। हमर घर है बिजली कमती। बात होगा। कमती नहीं है। जानो मानो ले घूमे हाँ। ए तो हमर घर कमती नहीं है झिल्ली के। ऐसे मत सोच, मैं कहाँ कहाँ लानथो। झिल्ली पीने जा तो माई पी जा। ये हाँ, कल हाँ। हाँ? का साग खायो? बोकरा। बोकरा खाबे रे पागल। दार भात ला खाए हुए बोकरा कहाथे। दार भात खा हूँ। तो कैसे बोकरा कहाथे? सब खा हूँ। हाँ? सैंडविच। तो कैसे चुतिया बना? बोकरा कहाथे। बोकरा खाना घलो नहीं मिले होही। तो संगवारी हो, पैकिंग करत हूँ मैं यहाँ गुपचुप ला। सावधान विश्राम, सावधान विश्राम। हो गई। अतिरिक्त चार्ज है तो लाओ, कहीं नहीं आए। पागल नहीं तो। तो पति खान पलट ना। और रास्ते खान। संगवारी हो, ये सारे गुपचुप एला खाथे। हम तो फेंकथे कहात रहे। तो नहाए नहीं है तो जान नहा का ना था। कोन ला बता था? तो संगवारी हो, देख सकथो, मैं आ गया हूँ नहा के। अभी आऊँ संगवारी हो नहा के। अब मिसना है मोला आलू। हाँ, तो मिसना है आलू। आलू नहीं सही चलत हे संगवारी हो। का हे आलू चीनी से? आलू केकड़ी। चल, आलू नहीं सही लगबे का? हाँ। कतिक देबे का? कतिक देबे का ना? कितना देबे? 2 रुपया दूँ आलू नहीं सही। अब पिकअप में काला नहीं तुम्हारे का? हाँ? काला नहीं पिकअप में। राड। हाँ। मैं हे लानिस का कहात रहेंव। भैंसी। भैंसी पाली का कहात रहेंव, तोर स्कूल नी जाय ते ना? तो हाँ। ना वो? तोर स्कूल नी जाय ते भैंसी पाली, चरही का कहात रहेंव? भैंस दूध दुही अउ कहात रहेंव। सही नहीं ते स्कूल नी जास ते। तोर बर। आगे सरिस। हाँ। गोहूं चुपरे हे। पागल सही पूछथे दलिद्दर। नी दिखत हे नहाय असन? नहीं दिखत हे नहाय असन? दिखत हे। त कैसे पूछे? आलू नी सही, चली सीधा। आलू नी सही। कहाँ? त संगवारी हो देख सकथो, अब निसबो आलू ला। सोहर बिंदिया सहित घाट है डोंगरी पहाड़, पखरे तोर। हाँ, हो गया, हो गया, हो गया, बेसुरा आवाज ले बंद कर तो। तोरे बेसुरा आवाज है। बेसुरा टाइप के गावत हे सब, कान में, कान के पर्दा फोड़ देबे। आलू निसई चलथे हमर अतिक जन। 1 बजत हे। त संगवारी हो, आलू निसत हन। आप मन ला भी निसना हे त आ जाहू हमर घर। लड़का लड़की का आवश्यकता है। वेतन मार्ग 20 रुपये आलू निसे बर। तो जीतेगा। आलू निसे बर 20 रुपया वेतन मिलही महीना में भाई, महीना में 20 रुपये। बता। योग्यता अनपढ़ गंवार, डोकरा ढाकरा मन घलो चलही, आ सकथे। आलू निसाना बर चाहिए। बता। संगवारी हो, देख सकथो, मैं यहाँ आ गई हूँ बाजार ले। अब मैं खात हूँ भजिया, देख सकथो। कल के लिए क्या सब्जी है? फूलगोभी के संग में भांटा। कहाँ है भांटा? आगी तापत हुए। अभी खाबो हमन भात। त संगवारी हो, देख सकथो, शाम हो चुके हे, रात हो चुके हे, अउ हमन खाथन भात। बोले तो बटरा साग, टमाटर के झोझो, माई पीला बोजो। पीला बोजो। ते नहीं खास? नहीं खाबे। काबर? मोर खाए नहीं भावे, अभी 3 बजे खाहूँ। 3 बजे काबर खात? त संगवारी हो, यह काली के बाजार के नड्डा, अउ खाते हैं हम लोग भात। ये है बिहने का गोंदली भाजी, और डाल देथन। चाय बना रहे हो भाई, गुपचुप खा के।